तिही चिल्ला। रे चुचरू। तोर दरी आवय नहीं। काबर नहीं आही? नहीं आवय, मोर बेटा ए, मोर बेटा। अउ मैं नो हंव ओकर बाप? नो हच। ले तिही चिल्ला त फिर। तुमन देखे का दीदी हो मोर बेटा ला? देखे हा? कति डहार गिस वो? रे चुचरू। ए, नहीं सुना। ओ लगथे टूरी मन सन गिल्ली भौंरा खेले ल गे हवय। आधा तो साले पेट वाला संग बिगड़ गे टुरा। अरे चुचरू। ए टूरा कहाँ सुबह? मम्मी डर गई। डरा गई ना? पाँव परत हँव मम्मी। खुश रह बेटा, अइसने कोन पाँव परथे? एक मिनट रुको, बोचा के। ओ my God, टार दाई। पाँव परत हँव दादा। करबे या। साले का रूप बना रहे रे? एक मिनट दादा, बोचा के। बोचा के? बने कस ले रे बेटा। ओ my God, टार दाई। अरे कहाँ गे रहेस रे? मैं दादा? हाँ? मैं लोक बजार के ऑडिशन में गे रहेंव गा। ऑडिशन में गे रहेस? हाँ। उहाँ का करे हस? मैं दादा? हाँ। उहाँ बरी बने, बरी। हत रे भकला गतर के। अरे बरी नहीं कहे रे, परी किथे परी। अच्छा हाँ, मैं ओसने बने रहेंव दादा। ओसने बने रहेस बेटा? हाँ। त का होइसे? मैं गाना गा हूँ उहाँ गा। अच्छा गाना गा हस? हाँ। का गाना बेटा? सुनाओं मैं? हाँ। ले सुनबे। हाँ। एकदम ध्यान से सुनबे भाई। एकदम ध्यान से सुन। एकदम ध्यान से। एकदम ध्यान से। हाँ, मन लगा के। हाँ। फूल पादन लागेच बाई, कुरिया कुहर गे, कुरिया के माछी मच्छर, हाय रे मायारू मोरे, हाय संगवारी मोरे, जीव ला बचा के सब भागे। फूल पादन लागेच बाई, कुरिया कुहर गे, कुरिया के माछी मच्छर, हाय रे मायारू मोरे, हाय संगवारी मोरे, जीव ला बचा के सब भागे। मोर बिना पादे गोरी संझा बिहनिया, मुरई ला तैं हर खाके। मोर बिना पादे गोरी संझा बिहनिया, मुरई ला तैं हर खाके, मायारू मोरे, हाय संगवारी मोरे, जीव ला बचा के सब भागे। अतनेच ला गा हँव दादा। हाँ बेटा। तहन गंगा भैया लात मार के भगा दिस। त अइसने गाबे त नहीं मारही रे तोला लात में रे। ओ त मोला बाद में पता चलिस लात में मारिस कहिके, जाने, वहाँ मैं रुंडो नहीं, तब मैं पादे जाने। मादे दुनिया भर ला गोठियावत हस त। हाँ, काबर चिचियात रहे हो यार? एक मिनट बोचा के रुक। बने टांग ले रे बेटा। अब रस्सी में बांध तो एला वो। ओ my God, डर थई। एकदम से, आ गया का वो? एकदम से मम्मी देख के चिचियाते रहते दादा वो। ओला खेदारबो हमन घर ला। धर के मुरकेट लो वो। वाह। बेटा। पताल के पिचकोल लो वो। अपन के ददा ल वइसने कहिबे? अगलौता मोर बेटा ना, हाथ लगाबे तोर हाथ ला मुरकेट दूहूँ मैं। अरे आधा वइसने चढ़े टुरा हे। ए, वाह। देख लो वो, पता है मम्मी, हम दादा ना, हाँ। वहाँ मौसी संग, वहाँ परसार में पैरा बोहात बोहात खड़बिड़ खड़बिड़ करत रहिसे, मार गोठियावत रहिस होगा संग वो। गोठियावत। काय करत रहे? धर के मुरकेट, धर के मुरकेट, धर के मुरकेट। काय करत रहे? ओ साले के बात ला बात। पिचकोल दे, पिचकोल दे ला। वाह। साले गारी मार खवात हे तिही आधा। एक मिनट रुक ना दादा, बोचक गया यार। ओ my God. ओ टुरा के बात ला मानथस ते साले बइहा के। काबर नहीं मानहूँ? अरे का हे, आज रावण जलिस ना? हाँ। त मैं हा दसेला में घूमे ला आबे वो, अइसे कहिके फोन करे घूमे ला आबे वो, अइसे एक बुला अकेला घूमे। मिस कॉल करिस मम्मी, मिस। दादा जस्ट चीज। जस्ट चीज से काय रे? ते नहीं जानस, मौसी कहत रहिसे दादा ला, जस्ट चीज। ओइसने कहत रहिसे? हाँ। ए, ओए। एती आ। ए, टुरा, लपरहा साले के बात ला मानथस ते हा। था, लपरहा ए, दादा, इधर ही। कइसे कर डरबे ओला? कइसे कर डरबे ओला? देखे, तभे त कहत हे। बाप के राज हे? वाह। कि तोर दाई के राज हे जी? तोर दाई के राज चलत हे। त कइसे राशन कार्ड में एकरे नाम हे? हाँ, ओकर दाई के राज चलत हे। खाय ले देबो तोला ना मम्मी, हाँ बोलो। अबे पड़ोसी घर चलथन खाय ला। हाँ बोल ना वो। हाँ, हाँ। त मुंह से हाँ बोल ना वो। मुंह से हाँ बोलत हँव त काय से बोलत हँव? अरे मुंह से मम्मी, माइक से बोलत रहे। एक मिनट बोचा के रुक। ओह my God, तार दई। ए ठोक बात ला मत माने कोन। जस्ट चिल ना। काबर नहीं मानहूँ मैं, हाँ? अब वो ते कट रुक ला परहा बात ला मानथस वो दिव्या। हाँ, मतलब परहा। चुप रह बे। बात करत हन ना आपसी में। जस्ट चिल। एकदम चुप। बेटा। ये साला मिर्गी आ गे का रे, चप्पल सुखा दो। बा। ए टुरा के बात ला मत मान वो। मोर बात ला माने कर मम्मी। हाँ, काबर चिचियात रहे मोला तेला बता यार, टाइम बर्बाद मत करो मोर। का टाइम करत हे, तिही झगड़ा करवात हस का? सुन ना बेटा। हाँ मम्मी, सुनाओ। तोर बर ना। हाँ। लड़की ढूंढेन गा, टूरी। हम टूरी संग भी, इहाँ टूरी संग बिहाव नहीं करन, इहाँ टूरी मन लड़की बन के घूमथे वो। छक्का संग बिहाव कर ले साले। मम्मी देख ना अपन दाई के नाम कइसे लेथे। वाह। तोर दाई नो हे का? हरे। हरे नहीं? हाँ। तोर दाई के पाँव पर राव। जा ना परबे। त मोर बिहाव करबे? हाँ। एक बात बता डैड। कइसे? तुम्हारा बिहाव हो गया यार? ए साले सही में जोजवा छे का? अबे बिहाव हे तभे ते हो हंसबे। अइसे त तोर बिहाव मोला बुलाय नहीं, कइसे बेकार आदमी हे। अबे ते हो होय नहीं रहे। अरे मिस कॉल देते मैं आ जाते भैया। अरे ओ समय मोबाइल नहीं रहिसे। अरे व्हाट्सएप कर देते। मोबाइल नहीं रही तो व्हाट्सएप कॉल चलबे। नहीं रही जी। नहीं रहिसे। तो एक बात बताओ यार डैड, तुम्हारा बिहाव किसके साथ हुआ है? तोर दाई संग होय बे। चल तोर दाई संग मैं करूँ बिहाव। कइसे कहेस? तोर अतेक हिम्मत त मोर दाई संग बिहाव कर देस, तोर दाई के पाँव परों मैं, हाँ? बा! मोर दाई संग काबर बिहाव करबे ते हा? काबर नहीं कर लेबो जी? अरे मोर दाई संग बिहाव करेच नहीं सकस ते। अरे काबर, तोर दाई भागे का जी? बे, भागे उगे नहीं हे मोर दाई हा। काकरो साथ नहीं भागे? मोर दाई हा ना माटी में मिल गे हे। काबर खपट के अलगिया देबो। अरे वइसने नो हे रे, भकला गतर के चुचरू। त कइसने हे रे चुचरू के ददा? अरे मोर दाई हा ऊपर पहुंच गे हे, भगवान तिरन मिल गे हे। भगवान से, भगवान दास से मिल गे हे? प्यारा हो गे भगवान तिरन। तोर दाई के आदत ठीक नहीं रहिस यार, जेला पाथे तेला प्यार करथे तोर दाई। साले भैया, एतिया। अबे मोर दाई मतलब खतम हो गे हे, ऊपर चल दे बिचारी। एकदम राइट फाइट गरियाबंद। गरियाबंद हो गे। एकदम निपट गे। निपट गे हे। कुछ नहीं हो सकता। त ओकरे साथ कहा था अभी। बिल्कुल कुछ नहीं हो सके। कुछ नहीं हो सके। हाँ, त हमन कहाँ जाबो त? कहाँ जाबो? हाँ। मैं कहा था बेटा, कतेक दिन ले अकेला घूमबे रे? काबर नहीं घूमबो? बर बिहाव कर लेतेव रे। वाह। साले दैतला गतर। मम्मी मोर बिहाव होही वो। बइहा गेस का टूरा? खुशी से बौरा गया हूँ मम्मी। त वइसने नहीं कहा? एक मोरे कपड़ा तल धर के खींचता। एक मिनट रुक ना थोड़ा। ओ my God, तार दाई। अइसने तुहर लइका रही त गांव बस्ती मार खवाही नहीं। सुन ना मम्मी। खर्री लोदरा दी, खर्री ला। गरीब घर के लइका यों बाई, गरीब घर के लइका यों बाई, बेटा हरों बनिहार के, बनी भूती ला करके बाई, पालन पोषण करथों पड़ोसी परिवार। शरम नहीं लगे, अइसने कहिथस त? गारी मार खवा देबे कबे? का हो गे जी? कोन आही तोर पड़ोसी में? अरे हम पड़ोसी के परिवार ला पालन चाहे चालन, तुम्हाला का कर, बाप का राज है। साले पिटाव का। नहीं तो तोरे बाप के राज है। दाई तोर राज है वो, माँ कसम। हाँ, त मोर राज है, ऐसे ही कहे का। राशन कार्ड में तोर नाम है ना वो? हाँ। अब मोर बाप ला खाय ल मत देबे। तहूँ नहीं देवा, वैसने करबे त। मम्मी। मम्मी कहिके लुढ़ा लेथस। दूहूँ बेटा, दूहूँ बेटा, दूहूँ। एक मिनट बचा के रुक। बांध ले रे। Oh my God, just chill mummy, just. सुन ना बेटा। यस। चल ना जाबो। कहाँ जाबो? लड़की देखे ला। लड़की, अरे जी, चलो, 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 चलो। रुक, रुक, ते मत जा। काबर नहीं जाबो? ते यहाँ घर में भात साग रांध। हमर लइका दोनों जात हन, एकाध झन संगवारी धरी अपन। नहीं, मैं पसंद करूँ मोर बहू ला। रे चुचरू। हाँ दादा, चल। तोर दाई ला समझा ना बे। मैं जाहूँ। आज तक ते नहीं समझा सके मोर दाई, मैं समझाऊँ जी, कैसे आदमी है यार। ना बेटा, मैं देखे जाहूँ मोर बहू ला। अरे नहीं जास कहिथों ना। जाहूँ। ले तोर मारे के पीटा हो जा, तोर बहू ल भी देखे बर चल देथों, चल। नहीं, हम तीनों झन जाबो। चल ले दादा। ले पहुँच रे। चल। ले चल, चल। चल। नहीं हे ददा। एक ठा बात। बड़ गंभीर समस्या हो गे ददा। का हो गे रे? जाने का, हमर गांव बकमा में ना। अच्छा। एक ठा कुतिया रहिस ददा। एक ठा कुतिया? हाँ, अउ ओकर दू ठा पीला रहिस गो। अच्छा। जाने ददा? हाँ, हाँ। त ओ कुतिया के दू ठा पीला रहिस ना ददा। अच्छा। एक के नाम रहिस तपुन। अच्छा। एक के नाम रहिस तपुन ददा। अच्छा। बीमारी के वजह से तपुन मर गे ददा। ओहो। त कुतिया के दूध ला कोन पीही ददा? अपुन। बिल्कुल तिही पीबे। वो थक गए यार, माँ कसम। ए, पाछू कोती चिरक डरेस का रे, एकदम घिल्लत हे। ओ my God, तर दे कति मेर गा। वो दे, कच्चा हो गया ओतका दूरा। जस्ट चिल दादा। वाह। आ गेन का यार? आ गेन, अब सुन सुचरू। सुन ना दादा। एकदम चुप रहिबे, एक कन कुछ मत एकदम खामोश, एकदम पिन ड्रॉप साइलेंस। अइसे ना? हाँ, तोर दाई कसम हे। जान कसम खा डरे ना। तोर दाई के, मोर दाई। मोर दाई के, जाना ऊपर जाना। ओके, बुला लेंगे। बुलाओ नहीं। अउ चिल्लाबे उल्लाबे मत, चुप खड़े रह उही में। दूधी वाले रील रिपोर्ट करहूँ तुमन। वाह। एक ठक डायलॉग ले एक बार बोलतिस त दिमाग ला खराब कर देथव। ए सगा, घर में हस का जी? अरे भाई। ओके, just chill. Dad, okay, ओके, बुलाओ। Please call. चुप्पे रह रे चुचरू। ओके, जस्ट चिल। बुला, बुला दादा। ए सगा। तो दा बेटा, बेटा। चुप रे बे। साले मार गारी खवाबे ते नहीं बचा। वो तो टुरा दुनो तुमन रहा, मैं निकलत हूँ। नहीं, नहीं, मत जा तैं। वो जा रे, रुसा गे। ओ, मौसी जगह जाहूँ कहाथे। बे। वो देख, आगे देखे। मौसी के नाम ले तन छिटकी कर डरथे। अबे चुचरू, काय मौसी मौसी करत रहिथे बे? एक दिन तो 10 रुपया। जेला चुचर में खाऊं को 10 रुपया दे। अबे जलेबी हवय वो लइका के ना, तेला खा बे। 10 रुपया दे, मैं नहीं जानो। नहीं धरे हो ना बे। दे पुप्पू दे, मैं नहीं जानो। ए साला ना बीड़ी पियावा। ए बीड़ी पीबे, बीड़ी पी। दाई, देखत हस ते गरीब आदमी ला बीड़ी लेके चलत हे। Smoking is dangerous, dad. बेटा, ते बीड़ी पी के सुखो डर। तोला कैंसर हो जाही। तोला टेंशन हो जाही। तोर फेफड़ा जल जाही। त का होही? त बीड़ी पीबे त बाजबे, मरबे त। त बेटा हॉस्पिटल लेगे बर तो घलोक ते हस। काबर रहूं मैं? हाँ, दोनों दोनों अइसने होवत रहे का लड़ाई? हाँ, ले बुला। हैं? बुला। बुला, बुला, दाई। ए, सगा नहीं हस का जी? अरे बे, बहुत टाइम हो गए। ओके। चुप रह बे। आया। चुपचाप खड़ा हो रे, काय परी बरोबर करत हस? नहीं करत हूँ वो, ए मोर दुपट्टा, ए कुर्ता, ए का कहिथे दुपट्टा ना, गिल्ला हो गे हे। गिल्ला हो गे त सुखोवत हस? ओके, जस्ट चिल, तो मम्मी। लाइट में डाल दे ना। ओके, जस्ट चिल। चीज करत हस ते। ए सगा। हे सस। धुर्रे, अभिच्चे कुकुर ला खेद के आए। दादा कुत्ता। चुचरू कुत्ता। तोला कहिसे। वाह। फेर कोन आ गे? ए सगा। या। कोन आज नाऊ आज का जी? जात रे चुचरू, रापन लानबे, सपो रोखा खाओ। खबर दो का दादा? ऐ? खबर दो एला। खपट हूँ जा रे, रापन लानबे रे। अब अतक दूरिहा हूँ, काला रापा ल धर के आऊँ यार, कैसा बात करता है? ते घर काकरो तीर में होही त मांग लेना। पी खा के बात करते हो यार दादा। वाह। ए सगा, या जयराम सगा। जयराम, जयराम। ससुर, पाँव परत हँव। या, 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 या। ए कोन ए जी? ए मोर बेटा हरे सगा। अरे, कौन सा ब्रांड के? ए फैशन जमाना हे ना सगा, तेकर डुप्लीकेट हे। हाइब्रिड के का? हल्दीराम। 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 चाइना मॉडल के, हमर बेटा चाइना मॉडल के। हाँ, अउ हमर दाई ह जापान मॉडल के। हाँ। अउ हमर ददा ह दिखथे। कोलंबिया मॉडल के। चुप रह बे। जस्ट चिल डैड। चल बेटा, हमन वाती जाबो मेला घूमे ला। नहीं जानो, ससुर है हमारा। ए सगा। हाँ सगा। संगवारी मन कहे रिहिसे, तुंहर घर लड़की हे कहत रिहिसे। दिखाओ ना, एक बार दिखा दो ना, प्लीज। माँ कसम, मजा आ जाएगा। ए, बहुत ज्यादा हड़बड़ी में हे, जल्दीबाजी में हे, तो अरे, बिल्कुल बिहाव का सवाल है यार। मया दे दे, मया ले ले के अपार सफलता के बाद चुचुरू के बिहाव। कैसे सगा? हाँ सगा। त आप मन मोर घर आए हव। हाँ। लइका देखे बर आए, बहुत बढ़िया। लइका ल मत दिखाबे, लइका बर टिकिया बिस्किट नहीं ले सकों मैं। चुप ना बे चुचरू। लइका मतलब अपन बेटी ल कहत बे। त ओकर लइका ल देखबो यार, वो नड्डा देबो तानो, हले ले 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 ले, हले ले ले के किंजरबो, हम नहीं किंजरन। जाते ही कर ले ओकर लइका समझी, हाँ। ए साला पागल हे सही में। ए सगा। हाँ। ओ ह का हे, अभी लड़की एको बेर देखे नहीं गे सगा। हाँ, हाँ। अउ पहली पहली बरात हे ना, तेकर सेती लजावत हे। दिखाओ ना, एक बार तो दिखा दो ससुर जी। अरे पागल वागल हो गए का जी? हाफ पैंट, थोड़ा दिमाग क्रैक है। अरे कोई दीवाना कहता है, कोई पागल समझता है। बड़ा मरना है। ये धरती के बेचैनी तो बादल समझता है ना ससुर जी। ट्राई टू अंडरस्टैंड यार। अबे चुचरू चुप ना बे, काम ला बिगाड़ना चाहत हस कि बनाना चाहत हस? Just chill, Dad. Okay. सुन ना सगा। हाँ सगा। ये घेरी भेरी तोर लइका मोला ससुर ससुर के किथे। कते लइका बर ए जी? एकरे बर ताय सगा। हाँ? एकरे बर हरे। एकरे बर हे? हो सगा। दाजी, हैंडसम हो ना, खानदानी हैंडसम हो ना, ना। ये कैसे एकदम टूरी बानी दिखथे जी? का हे सगा? हाँ। लोक बयार गंगा साहू के ऑडिशन में गे रिहिसे। हाँ, हाँ। त उहाँ परी बने रिहिसे। अच्छा। अच्छा, ओकरे सेती ये रंग रूप ह परी कस दिखत हे। अब ओइसने कोइसने आ गे हे, तेकर सेती हरे। एक मिनट रुको ना ससुर जी, बोचक गया। ओ my God. त तोर ससुर के सामने में घलो कोइसने कहिबे चुचरू? Just chill, Dad. ले, लड़की ला दिखा देते सगा, एक झलक हमू मन देख लेतेन। बुलाओ ना। अरे चुप करा साले ल जी, लपर लपर गोठियावत हे। चुप, चुप रह बे, चुप, चुप। ओके, ओके, सही के मत मारना यार, ठट्ठा मट्ठा मारे कर्नाटक के। हटा के मार देते यार, अच्छा बात है। त कतेक पान लागी? सुन ना सगा। हाँ सगा। अब तैं सियान आए हस। हाँ। आए, अउ ये लइका ल देख ले। हमर मम्मी जवान तको आहे। ना वो, हाँ, बोल ना वो। तोर मम्मी हा? हाँ। ये भारी सुघर दिखत हे, वो बने हे, तैं हा। सबक मम्मी सुघर दिखथे, तोर दाई नहीं दिखे। आए? तोर दाई नहीं दिखे सुघर। पहली दिखत रहिस बाबू। हाँ। अब बुढ़िया जात हे, त अब नंदावत हे, चेहरा अरे से माँ, माँ होथे पगला। माँ, माँ होथे, चाहे वो तोर दाई चुप तो करा, नहीं तो एक काम कर ना, तैं सियानी करत हस सगा, महामाया के चाबी ल दे दे, एकर ऊपर सौंप दे, सियानी करी। गंवा डरथे सगा, चाबी क्यों कर दे रहे? अरे? गंवा डरथे चाबी ला। काबर धरत हस त, मैं मजाक करत हूँ तो धर सही। कैसे करबे, आदत बेकार हो गई। लड़की ल बुलाओ ना यार। ले सगा बला, हम मा देख लेथन नोनी ल एक झलक। हाँ, हाँ। हाँ। अबे ओ बेटी। खुश रह। अइसने कोन पाँव परथे वो लइका? पाँव परत हँव दीदी, पाँव परत हँव। अरे! पाँव परत हँव। काबर पाँव परत हस रे? नो हे वो। उही ताय देखे रहते हैं। ये रे वो। हाँ। अरे तीर से क्यों मारते हो, तलवार से मारो ना। अरे तीर से क्यों मारते हो, तलवार से मारो ना। तेरा मेरा प्यार है, ददा ला रापा में खपट डालो ना। बोला खपट में बे। निकल गे ददा। हाय। हाय। हेलो। हेलो। कैसी हो? अच्छी हूँ। सुन ना। सुन ना वो। तो दुरिहा ले एक बात कर बस्सावत हे। ते बस्सात हस, मैं नहीं बस्सात हँव, समझे? नहीं, मतलब नहीं बस्सात रहूं जी। हाँ। हाँ। सुन ना। सुना ना। तोर का नाम हे? मोर, मोर। हाँ। चोखे उर्फ चुचरू। छी, चोखे उर्फ चुचरू। मेड़ पार में जाके पोंके। पानी नहीं मिलिस त पत्ता म पोंछे। ते पोंछबे, ते पोंछबे, ते हाँ। हम काबर पोंछबो, हम काबर पोंछबो? त मोर भाई बनबे त 10 बार पोंछबे, 10 बार। नहीं बोले, नहीं बने, नहीं बने। प्लीज। क्यों प्लीज? अरे बन जाओ ना। नहीं बनन। बन जाओ ना। हव कान वो माँ कसम। ले हव। अरे ताला रे। सुन ना। का ए? तोर का नाम हे? मोर नाम ल केहे? हाँ। मोर नाम ल केहे? बता ना बे। ते ज्यादा बात मत कर, बता देत हों। नहीं जी, वो छलन दे री जी भाभी, हाड़ा खड़े वो। दिल के दर्द ले समझो ना। जा, मैं अपन नाम ला नहीं बताऊं। अरे, ट्राई टू अंडरस्टैंड यार। मोर नाम ना। बता ना। मोर नाम ना। पताका। ये दादा, दादा गो। का होगे बे? टुरी के नाम पताका हे। बे, पताका नो हे रे, फटाका हे, फटाका। मैं घबरा गे ना दादा, पताका कहिस त। ये गली में रेंगबो दोनों झन त ढायल हो जाई त आय बाय हो जातिस गा। हमर घर आही ना। हाँ। हमर घर आही त हमर नवा नाम रख लेबो। का नाम रखबे? चुचरी। चुचरी। ते चुचरा त वो चुचरी बे। हाँ। जैसन जैसन घर दुआर तैसन तैसन फइरका। हाँ, अब जानेच ना। है नहीं, अब समझे डाइन। दिल ते तुतले, तुतले तलते। माँ कसम। मुतमुताते तल दी। दादा! का होगे बे? टुरी तोतरी हे गो। तोतरी हे? हाँ, का कहिथे? का कहिथे? दादा। का कहिथे त बता बे। का कहिथे दादा? दिल के तुतले, तुतले कल के मुतमुता के तल दिए। त पैम्पर्स ला नहीं ले लेतेस रे। हगिस दादा। हगिस? खतरा हे माँ कसम। भाई के कैंसिल कर देथन बे, चल भाग जाथन। हट। काय बे? कैसे कैंसिल कर? इतना खूबसूरत हे यार। त तिही तो कहिथस बे तोतरी कहिके। चलही तब होले हम कौन से मार शरीफ ना वो। मोर में दोनों क्वालिटी हे ना। हाँ ना जी। हाँ बोलना मुझसे वो। का? हाँ बोलना। हाँ तो बोलत हों। मुंह से बोलना चाहिए ना जी। त कहाँ से बोलत हों? माइक से बोलत रहते तो। माइक से बोलत रहे। दादा, काय? मोला लड़का पसंद हे, बात खतम। हैं? हाँ? मोला लड़का पसंद हे, बात खतम। त कैसे करथस रे? चुप खड़ा हो। ओके, जस्ट चिल दाई। तोला पसंद हे? हाँ। सगा। का होगे सगा? लइका ह पसंद हे कि कहत हे। अच्छा। अउ कहीं पूछबे त पूछ ले बेटी, बने वो। काबर? नानपन के तोला पाले हंव बेटी। त कोन ह जवानी में पालथे? सब नानपन से ही पालथे। कैसा आदमी है यार? अपन दुख ला दाई ददा ह जानथे, जब बेटी के बर बिहाव करथे तो कतना तकलीफ होथे। दादा। दादा, सुन ना। गो। का होगे बे? इमोशनल हे दादा। आई? तिही रोबे रे। तोर बिदा होवत बे। ओके, ओके, जस्ट ए, कतका कमात होही गा? 55,500। वहा दे तो अब्बड़ अकन कमाथे दादा, मोर बर तो अब्बड़ अकन लुगरा लेवाही। अरे तोर बर लुगरा ढेर रख दूंगा मैं, अउ ज्यादा होही त हमर दाई जगह ले मांग चोरा के ना तोला दे दूंगा। चोट्टा दास। अउ तोर बाबू किडनी तको बेच के ना मोर बर ना हार लेबे रानी हार। बाबू किडनी का सवाल हे पगली, मैं तो मोर दाई किडनी ल बेच दूं। ऐसे? हाँ। तभे तो ते मोला पसंद हे। ए, ते ऐसे क्यों मारते कि क्यों नहीं तोला? त हमर डोकरी डोकरा किडनी ल बेच देबे बाबू, हैं? त हमन मरबो त बाजबो रे। 2 साल की 4 साल दाई, कब निपट जाबे कोई ठिकाना नहीं है ना जी। हाँ, बोलना वो। अभी ले निपटा दे ना। अरे दुनिया में बाई होना, दाई नहीं होना, समझे? दाईच मन पोसथे बाबू, बाबू मन नहीं पोसे। हमर बाई पोस ली ना वो, हाँ, बोलो। हाँ। ते कमाए बर जाबे, मैं बैठे बैठे खाहूं। अच्छा। नहीं, ले त मैं खड़े खड़े खा लूं, माँ कसम। खड़े खड़े खाबे? मैं तो घोलंडे घोंडे तको खा लेथंव मैं तो। अब भात ला गरम खाबे, धुन ठंडा खाबे? मैं बासी वाला हूँ वो। बासी वाला? तो सुनो ना ससुर जी, सुनो ससुर जी, नहीं, म्यूजिक मत दे, मैं जान रहे हूँ भैया। हाँ, जाने कैसे सगा? हाँ सगा। लइका मन मनपसंद कर डरे हे भाई। हाँ। त लइका काहीं काम बूता करथे जी? सुनत हस सगा। मेचका पकड़थन। एक तो तिही गोठिया ले सगा, नहीं तो ओहिल गोठियान दे। पंच तो मैं ही मारथंव। सुनत हस सगा? हाँ। 15,000 से 20,000 महीना कमा लेथे सगा। ऐसे काय काम करथे जी? ओ ह ना नौकरी करथे, नौकरी। का के? ओ ह ना लिखे पोते ल जाथे। लिखे पोते ला? हाँ। लिखे के बाद ओला पोतथे? पोतथे। अच्छा। अउ खेत खार घलोक हे, ट्रैक्टर हे, बड़े बड़े गाड़ी घलोक हे सगा। हाँ। हाँ। अच्छा। अउ? सब चीज हे हमर घर। सब चीज हे? हाँ। तो सब चीज हे कि कहत हो सगा? हाँ। तो आज के सिउधल जानत हो? सुइधल? बाबू। हाँ। सुविधा केहेस त मोला सुरता आइस गा। का? इकर घर सेप्टिक हे कि नहीं हे, तेला त पूछ ले भला। ये दादा। चुचरू। दादा। फंस गेन बेटा। टूरी ह सेप्टिक में भांवर कुंजरहूं कहत गो। त सेप्टिक तो नहीं बने हे बे। मैं कइसे करंव दादा? कैंसिल करबो बेटा। दुनिया भर के टूरी मन ये पूछथे कतना कमाथस, के एकड़ खेत हे। ये पहला टूरी हे जे ये पूछत दादा, एकर घर सेप्टिक हवे कि नहीं, जनमना के तुरंत उहीच दर्शन करही। हाँ, अतना कन कि अतना कन दादा। हैं, थोड़ा बहुत बात तो करत हे एक आध पाव। तेला दुनिया भर ले सेप्टिक ला बढ़ा केथे। चुप रह बे। बात ला अउ बढ़ाथस। 1 लाख रुपए लग जाथे दादा, एक ठक सेप्टिक। एकदम चुप। ओके, जस्ट चिल। काय केहेस गा? त ओही ला पूछत रहेंव गा। हाँ। सेप्टिक उप्टिक हवय नहीं, सेप्टिक शौचालय? सुनत हस सगा? हाँ। अब हमर मन के तो आदत हो गे हे, लोटा ल धरो भाठा में। परिया म जाके निपट लेथन यार हमन तो। हम नहीं जान। काबर वो? हम नहीं जान, हमर घर में घरेच में हावे। घरेच में वो? ना। एकदम मुहाटेच में वो? हाव। दादा। का हो गे रे? देख रे, सुधार रे को यार, को बता रे, सुधार। अबे बाई बन हे, तें नहीं समझा सकत बे, लोटा ल धर के कन चल देही। तोर बाई जाथे, जाथे, तेकर मतलब मैं मोर बाई भेजों यार। दादी। सबो पैसा सिरा गे, खेत खार में लग गे। हमर बाई ल देख ना, वो तोर बाई ल देख ना यार, कतना फरक हे। हमर बाई नहीं जाए, वो घरेच में निपटही। त सेप्टिक तो अभी पैसा नहीं हे, काला बनाबो यार? कइसे गोठियाथस दादा, घर में शौचालय होना जरूरी हे। त हमर घर नहीं हे, तेला जानत हस तें। लोटा लेके हाथ में, घर के इज्जत बाट में, अइसे नहीं होना चाहिए दादा, बिल्कुल सही कहाथे। त पैसा नहीं हे, कइसे करबो? हैं? पैसा नहीं हे त? मम्मी के ना, वो महतारी वंदन योजना के पैसा निकाल ले। उही म तो सब्जी पानी चलत तभे जियत हन रे। एकदम कोढ़िया आदमी यार तें ह। त कहींच काम नहीं चलत त कइसे करबो? किडनी बेच, लेकिन सेप्टिक ला बनवा। सुन तो, सुना मम्मी तो। के दिल बेचेल खाना, अउ सेप्टिक बनाना। हाँ, मम्मी ले जा, गंगा भैया गिरवी धर के आ। काबर दुहूं मैं ह? अभी हमर दाई ददा तोर किडनी ल बेचत रहे, चुप नहीं देवंव, तोरे किडनी ल बेच के कर जा। कैसा मम्मी है यार? बने त कहात हे, अउ कइसे? डुप्लीकेट है इसलिए। वाह। हाँ, हमन डुप्लीकेट लगथन ना। ए, सुनत हस सगा? हाँ। अब ले ना चट मंगनी पट बिहाव कर लेथन सगा। बाद में सेप्टिक ला बनात रहिबो। हाँ। बन जाही सगा? ले ना, बन जाही, पर बिल्कुल सेप्टिक शौचालय घर में बनवाहू, तभे जाहूं कहा, तभे बिहाव करहूं कहा। बिल्कुल बनाएंगे ससुर जी, इतना बड़ा सेप्टिक बनाएंगे, इतना बड़ा सेप्टिक बनाएंगे, तुम्हर घर के चौथिया आही ना, तेला उहें ओइलाएंगे। कइसे कइसे बात करथे? अरे उहें निपटा देंगे जी तुम्हारे घर के चौथिया लोगों को। ते चुप ना रे, ओमा सियान सियान गोठियाथे, भांजी मारथस। ए चुचरू। Okay, okay dad, just chill. मैं जात हूँ ठेका देला। हाँ। ठेकादार ला। हाँ। तुरंत सेप्टिक ला बनाबो। हाँ। अउ चट मंगनी पट बिहाव ला करबो। करबो। हाँ, डैड। ले चल बेटा, निकल। चल, जात हन।